बाप रे बाप इतना ही लहसुन बा कबारत हाथ में दर्द कर लगल कबरत लहसुन लहसुन कबार कढ़िया में दर्द हो गई। ऐसा नहीं मर्द बावन न कि दिन रात अपने डिमडा में घूमत रहत मन आ हमरा के सिवान में बेन तू जा लहसुन प्याज कोड़त रह आ कबारत इतना हाथ दुखा लगल कि कबरत आटे पटा दिल रहतन त कितना झट मैं लहसुन हाली हाली कबर गो रही तो ना हम तो होखबे ना करी अपने जीन्स टी शर्ट कस के आ दिन भर घूमे के बा कोनो काम धाम है नहीं खे जौन ऐसा मर्द के पाले पर गुन के हमरा समझ ही नहीं खियावत कि का करिहन का ना करिहन। हाँ तो सेतिया के पाइए गुल बन मेहरानू करेली कि जा तू दिन भर काम करत रह हम खसी खाए या पिए या घूमब आ कह दम त खिसियाइए जइहन। एक तो लहसुन इतना मेहनत क के बोआता है सो लहसुन ऐसा कि ये कहूँ बढ़िया बैठले नहीं खे इतना खाद ले माटी ले फेंकाता डलाता तब वैसे ही बैठता के एकाल तो बढ़िया लहसुन से तो बढ़िया घसिए लागल बाटे घसिए बोल अरे बाप रे बाप अब ये कि अति सुबर ले कबार का मन करता कि छोड़ के घरे चल जाए। ए ये क्या करता हूँ तोरी की तू ही है रे चश्मा काहे ना लगा के आई ना नहीं लौका रही कि नहीं हमन की के हो हाय कौन ड्रेस पहन ले भाई रे काम करते तो काम के नहीं की कहत कि एक सुबह ले आके कितना तू काम करते रे ड्रेस पे बुढ़ा जते उतने सूट सलवार पहिरतई फैशनदार बनतलू हैं फैशनदार बनतनी साड़ी पहन के अइले पर मैं में लपेटा जात रही मैं खुद में रगड़ा जाइत साड़ी खराब हो जाइत कुछ दिन में न पतो वाली कहा है तब एकरी हाल बाटे हैं त का हो गइल पतो आज जैसन तक हम बुढ़ा गनी बुढ़ा लइकी बुढ़ात नहीं जा काहे के बुढ़ाई लइका हो गेल तब तोरी दशा बाटे लइका हो गेल 15 वर्ष के तब तो लइका हो गेल तब सिंगारो आदमी ना कई खइबो पियबो मत करो ये सही ड्रेस पहिरे ले न कि देवरा बुढ़ाओ एक बार मजाक कलो सन बताओ वैसन ड्रेस पहिरे भी त जकरा ना बोली के वो बोली या जकरा ना मजाक करे के वो मजाक के खाली कॉल हे ड्रेस वाले तब ड्रेस में एक पीस लागल न लगती तू रे एक चाल चलो जरा सादा कि पूरा नहीं पहुंच जा बाप दादा सुनी अब वैसन ड्रेस पहिरबू तो हमरो ना आँख मारे के मन कर लगी पागल आइल बड़ू तारा जना तो नहीं खे एकरा सिवा कुछ हुआ बेला रहुआ दिन भर तो एक तो हम एजुआ के लहसुन कबर थे हाथ में लाल हो गइल तन की पटवा देल रहती त कितना हाल भका भका मैं लहसुन कबर गो रही त 3 दिन पहले पटवले रह नहीं इतना आछे चलत के मल सुखा गइल बताबो हमार काहे में दोष बा ना राउर दोस्त का बा पानी सुखा गइल लाइन रहते नहीं के टाइम पर तू ही बता पागल है का रे तू का पागल हन जी सब रही काइल बड़ी हम नहीं और वो घूमी हम का करब हमारे नाम में लिखाइए गइल बा सुन कबर लू बताओ का कबर तू हम हिंग जीरा कबर तर नहीं ऐसे ना ज्यादा होता रहा लहसुन कबर त नहीं के हिंग जीरा कबर हिंग जीरा तरह से खबर आई दे कि मैं छिटा जाई वो बटराई या हिंग आ जीरा जौन बहस ढीला थनी रवा से आदमी रहते आके कबार का सुबह ही चल जाता तो एगो तो हमर रात खाली मेहरारू बड़ू केवना काम के तू बड़ी रे कोनो काम के तू नहीं खी हमरा के न एकदम सिवाने के जितना काम कर रहा छूटे छूटे नहीं सिवाने में तू काम करत रह जितने खटबी उतने तोर तबियत सही रही घरे बैठबू बीमार पड़बू रोज डॉक्टर कहे जइबू हैं ठीक है कहता नहीं काम चाहे न सन कि जल्दी बीमार पड़तन हमरा कहे आवसन कि हमनी के बिल बनू अच्छा बस करी देख काम कइला से शरीर स्वस्थ रहेला समझ में आवता न समझ में आवता देह में फुर्ती रहेला अच्छा तारा जना तो बुझात होइए नहीं खे यही से का कूदत रही ना घूमत रही ना रवा यही से देखली कब हम बीमार पड़ी ना एगो टिकिया ना खाई ना दवाई ऐसे के काम करते घूम के तब न जेकर चलला से गोड़ के खून दौड़ेला अच्छा मेहनत कइला से शरीर मजबूत रहेला आ देखबी एको हाथा काटा पहलवान नहीं हसन अच्छा 1 किलोमीटर चल जा तो कुकुर लेखा जीभ निकाल के हकर लगे से हाथ फे चलिए ना जाई उनहन के हां ए सोचता नहीं कि हम काम न करी काम कर पर ध्यान दे अब सोच कि मेहनत कर ज्यादा अब तो खुदे मोटा जी भी ढेर न तो दिल के दौरा पड़े हार्ट अटैक हो जाई खत्म हो जाई अच्छा रह दे हम मोटा ना जे दिन भर काम करत नहीं आई दिन वाली बात करत न जान तड़ी का जकर दिल
के दौरा पड़ न तो दिलवा के धड़कन अप डाउन कर धक धक जैसे मशीन के इंजन ना कर रहा धक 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 वही तरह एकदम आ घबराहट हो जाला बेचैन हो जाला एकदम आदमी नया नया लड़की लिया के दिल वाली बात करतो ना खेत में बताबो का रे का सोचे तड़े का हो का हाल बा हाल हमार ठीक बा हां बोल इ तो हाल का बा हमार हाल चकचक बा देखत नहीं खे यार हम चानी न काटत हई ऐस करतनी जरूर तो आर चानी बा ललिमा तो हरे बा घरी तुम तहार रही दोनों हाथ में लड्डू बना एक हाथ से लड्डू खइबो तो एक हाथ में खाली न रही ऐसे दोनों हाथ से लड्डू खा आई कहां ले सोन चिरई ना ना सोन चिरई जान तो चल गो रही कौन तो मेला लागला ददरी मेला से खरीद के लेके आइल हई हमरो के लिया रहतो एगो दो दिवा दे रहतो का ठीक बाड़ी बहुत सुपर बाड़ी तोर भौजी ले बढ़िया बाड़ी न भौजी ले बढ़िया का बाड़ी भौजी हमारे पीस हई लेकिन तोरा ये जी काम रह गेल बा अब हमारा ये कमवा कर के बा नया नया खर्ची रही लिया के बा खूब काम करे के बा आ बतियावे के बा बस रोज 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 बदलत करबे कएगो चलो चलो घरे हम भौजी ले कहत न बानी तू जा न कह दे डर लागल बा भौजी ले तोरा हैं आ तू ही का हो हां येवे खर्ची रही है जान तरे नया नया फैशन करती है तो जकरा ना बोली बोले के तो बोलबे न करी ना कटवा हमार पहिर ले काले हरियर लाल पियर पहिरी है अच्छा। आ परसों दिन जींस टॉप पहिरी है अच्छा ये बताई देवर जी खरोटी में लहसुन कबार तनी साड़ी बाज जाता वो जो फाट जा छीना एकरा से बढ़िया ना बाटे बढ़िया बटे बताओ तो अरे खराब लागता नईटी पहन का वो बढ़िया सुन रही लो अभी बढ़िया रही नतर ना का मजाक करतनी रहू अच्छा खर्चो कम लागी हां हां तना या कम से बस करती या कम से कम लहसुन कबर देख जब ससुरा में रहल जाला त ढंग से साड़ी पहिर के रहल जाला कहिया ले तू तू सूट सलवार पहिर के ससुरा में रह जाला त घर के काम कर जाला बने बने ना ससुर कर के इज्जत ना डुबवाई खा गले दुनु जना हल्ला कर दो हमरा मेहरारू बिया न कि जकरा ना बोली बोले के उहो बोली बोली हैं हाथ ना लहसुन का बार देले बड़ा जा दुनु जना मिलके ना अकेले कबर लेनी हिया के त कबारे के रही त पसीना पसीना फेकती हम ना मान सकिना है तना तू का बार देबू ए मल्ला के का जरूरत हम अपन खेती में कबर ये कबर ये ने कहा जात रही जीरो हुआ देवर जी कहू लहसुनो ने की कबर ले तू कहां गई रह चल गई रही बाजार में जान तो लहसुन के भाव बहुत बढ़ गइल बा उहे मिलाओगी रही का हाँ। तीन दिन से लगन चढ़ाता त जान तनी ई गोइर नहीं भा पूछे मार्केटो में मत पूछ मार्केट के हाल आ जब जन्नी ह कि महंगा हो गइल बा लहसुन हाँ। त चले द खेतवा नजर आइल ह बाकी लहसुन का कहीं हो बहुत खाद माटी लगवनी बाकी ससुरा भटकोइए भर के भटकोइए भर रह गइल खाद आई माटी ले बढ़ा रही खाद माटी ले हो जाई खाली का है दिन बतास खेलबो त का होय घुमबो त सही कहता छोड़ नहीं अई हते हते घास लागल बा एक कोड़ी टाइम टाइम से कोड़ियै त सोहत तब ना धके बढ़ी ई घोसिए के वजह से गबड़ा गेल बना दबा देले बा घास के हां त एकरा कह दे त खाली लिपस्टिक के पाउडर घसे में रह जाले ई काम नहीं कर हाथ गोड़ धो के त हमरे पे पर गुल बनी रहुआ सुनो जो ये से तू काम पर ध्यान दे देबी न त हमर कुछ ना बिलाई अच्छा हैं जैसे जनता के हाथ गोड़ रंग उंग के एकदम आ घर में आराम से तेल लगा के सुतल बनी हम आलू रहे लसुनिया चौपाती घरवा तवन उ सड़ गइल है तरे पहले मार धल का भौजी अब सब्जी बोले भाई त तू ओकरा के तन देखभाल कर के छिड़काव काम कॉल धेल कर हम मार्केट मर्दनी मेहरारू खटत नहीं खिस खट से तो कर रहुआ का करब ए देवर जी छोड़ी जे रख दी बड़ा घरवा तोरा घर नहीं हम लेके बांध के चल बे घर नहीं के पहुंचाव के दो होताना बा कैसे ले जीवो जा अरे ले जल्दी मोटरी बांध के धर आ बताओ हेल्प मदद कर हम कहत हैं कि जमाना नहीं के हम कहत नहीं जान तो ना भाई फैशन ना करती न त छूटा ना लगत सन आज ले फैशन कल छोड़ दे छूटा के छोड़ के मोटो लाग दियो से चार ठीक कहतनी फैशन कल छोड़ देतनी हां देखो देखो तोरा के देख के आइल देखी। अगर ना तू ऐसा फैशन ए करे देर बउआ लचुआ न त बनी जातनी काम करे तंची मजाक के ना कइनी हां देखो पहले एक बार ना मजाक करत रहे कहत रहे कि तू तो बूढ़ हो गेल बड़ू अब तो तार कुछ दिन में पत्तो है आवे लगी हाँ। अब सूट सलवार पहिर ले तो जवान लागे लगलू कुंवार लागे लगलू ये सब मजाक करिहनी हैं अच्छा ठीक बा चली सर्जन कबरवा ये कबर के लेके चली चल ए तू जा अपन काम कर हमनी के अपन काम कर दे जो देख ले तोर भौजी ठीक ठाक लागत है ना एकदम अब लेकर बियाह हो जाई ना एगो बियाह तब हमहू कर सकत नहीं कर से ना भगले जो भाग ना तू जइबो देख ले मजाक कइनी भौजी मजाक कर। खिसा यही से कहला ही ना आज बाकी ठीक ना लागत है देख बूढ़ावा तरह से कह दियो सन ए भैया के बेकर बियाह नहीं का भइल लसुनिया हिले ले जाते हैं ना अगुआ हम बन जेते अरे जाई ना रो जाई ना त लगन खिसियाए आज के भैया बाद कान पकड़ काहे सूट सलवार ना पहिरी है दी रो कान पकड़ अपन कान पकड़ त हम अपन काहे तो कान ऐसे होते कि जना त गले मिले हमरा से अरे लीजी कान पकड़ लेनी कहे कि सूट सलवार ना पहिरब ना पहिरब हां
परिबे मत करी ना हाँ। तुम बोली बोलते ना पहिरब आ कबार के रेडी कैले हम आवत हई बाजार ए घरी थोबा हमार गोह की बोलाओ तई बेचा जाई नहीं से का घर में रखबो मन सुखा जाई जादा हरे बेचाई तो कुछ फायदा भेटाई समझ में आवता ना समझतनी हां तो ठीक बाम जाते बताव ये आइल हनी ऐसे जिसे जनाता कि हमारे संगे लहसुनवा कबारब ई भाव पूछ के हनी बाजार से और जब देखनी कि कबार बार के रखले हुई तो ले चली इतना देर हमारे के काजो कोई नहीं ये कहला जंग चोर मरद के कि बात में लपेटनी ही या चल दे हनी छोड़ा कबार द कबार के आ तब हम लेके जाए यहाँ के दान पर आला पर हमारा लहसुन ना कबाराई